जेकरा मरहम लगावे के मिलल, जेकरा मरहम लगावे के मिलल, घौआ के औरी खोदिया देले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। जेकरा मरहम लगावे के मिलल, जेकरा मरहम लगावे के मिलल, घौआ के औरी खोदिया देले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। जहिया से गाँवे क्वारंटाइन सेंटर बनल बा, चेहरा पर भारी के चांदनियन खिलल बा। जहिया से गाँवे क्वारंटाइन सेंटर बनल बा, चेहरा पर भारी के चांदनियन खिलल बा। बहुत गंगा दुआरा पर देखी, बहुत गंगा दुआरा पर देखी, दम भर डुबकी लगा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। हफ्ता में 2 दिन ऑफिस गाड़ी दौगावेले, नकली भाउचर देके पैसा उठावेले। हफ्ता में 2 दिन ऑफिस गाड़ी दौगावेले, नकली भाउचर देके पैसा उठावेले। कागजे पर बनल खीर पूरी राजमा, कागजे पर बनल खीर पूरी राजमा, भतवे पर 14 दिन खींचा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। लोग जब सड़क पर खियावत रहले खाना, सोनू सूद करत रहले बस से रवाना। लोग जब सड़क पर खियावत रहले खाना, सोनू सूद करत रहले बस से रवाना। ओ घरी बेशरम शर्मा लाज शरम छोड़ के, ओ घरी बेशरम शर्मा लाज शरम बेच के, आपदा के अवसर बना गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। जेकरा मरहम लगावे के मिलल, जेकरा मरहम लगावे के मिलल, घौआ के औरी खोदिया गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो। परवासी के राशि आधा खा गईले हो।